गलवा पे कुल भइल बा। अरे हाँ हो का भइल? अरे का जानी का कुल हो गइल बा, बड़ा परेशानी बा। तनी कुछ बताई ना दवाई। कैसे भइल? तो तनी से बात सुनी ना कैसे भइल बताओ तनी। कोनो गलत काम ना कैलू? अरे नहीं सुनी पहले बतिया। बोला बोला। डॉक्टर साहब दे दा दवाई, ई कैसन भइल इन्फेक्शन बा। अच्छा इन्फेक्शन भइल बा। अच्छा बताओ थे, रुका रुका तो के। हाँ दे दी को कोनो दवाई। ठीक बा। डॉक्टर साहब दे दी दवाई, ई कैसन भइल इन्फेक्शन बा। डॉक्टर साहब दे दा दवाई, कैसन भइल इन्फेक्शन बा। डॉक्टर साहब दे दा दवाई, कैसन भइल इन्फेक्शन बा। तो आ रोग हम बता देते हैं, लेकिन केहू के बताइया मत, ठीक ना? अच्छा बताई ना। केहू चुम्मा ना ले ले। अरे नहीं ऐसा कोनो बात ना, लेकिन बात ये है, हमारी बात सुना। सुनाई। कोई गोलई कन का चुम्मा बली हले एही से भइल रिएक्शन बा। कोई गोलई एही से होला बली हले एही से भइल रिएक्शन बा। कोई गोलई कन के चुम्मा बली हले एही से भइल रिएक्शन बा। समझ में आई तो के? हाँ, लेकिन ऐसा तो कोनो बात नहीं के। अब तू हमसे छुपेबू डॉक्टर से? अरे नहीं छुपावत नहीं के। सुनी ना कोनो जल्दी से उपाय करी ना। बोला बोला। कोरोना उपाय कमनो कम बाटे जो हो। तनी कोनो दवाई दे दी ना जल्दी से। तो आ रोग बताओ थी तो तू माने के तैयार नहीं खू। ऐसा कोनो बतिया नहीं खे। अब डॉक्टर से छुपाओ तो ठीक है बा, लेकिन हमारी बात सुनो। सुनाई। प्यार यार का चक्कर छोड़ कर परहेज हो। और परहेज नहीं खे ना हो। जाना तनी बोला। ऐसा हम कुछ करबे ना करे, लेकिन आप कहतनी ना तो माने के पड़ी तो के? ना सुनी। बोला। केहू के माना करिला नहीं ना, केहू के खातिर ऑब्जेक्शन बा। केहू के माना करिला नहीं, केहू के बाटे इंजेक्शन बा। तो ये बतिया तो के पहले ही बता दो चाहता ला ना। केहू के माना करिला नहीं ना, केहू के खातिर ऑब्जेक्शन बा। केहू के माना करिला नहीं, केहू के खातिर इंजेक्शन बा। केहू के माना करिला नहीं, केहू के बाटे इंजेक्शन बा। कोई गोलई कन का चुम्मा बली हले एही से भइल रिएक्शन बा। अरे ई कुल का कहतनी। देखी ई कुल दाना दाना कैसन हो गइल बा, हमार पूरा फेसवे बिगड़ गइल बा। तो जब पूछा तो नहीं तो बताते ना रहलू, अपने से बता देलू हम। सुनी आप तो खाली अपने मन में कहतानी कनी काका। बोला बोला। कैसन भइल दाना दाना गाल के गोरैबा।
बहुते चुमली हल बाटे होठ के लालाई पर बहुते चुमले हल बाटे होठ के लालाई पर बहुते चुमले हल बाटे होठ के लालाई पर। आ सुनी ना कोनो इंजेक्शन बता लगा दी। लगाई कुल लगाई। बताओ पहले अपन रोग बताओत रहो। हाँ बतावत है। बोला बोला नया अपन झोला की कमनो हमरो लायक इंजेक्शन बा। बहुत इंजेक्शन भइले हो। तो जल्दी से लगा दी। खोला नया अपन झोला की कमनो हमरो लायक इंजेक्शन बा। बहुत इंजेक्शन है। हमार बात सुनो। सुनाई कई गो लइकन क चुम्मा बली हल एही से भइल रिएक्शन बा। कि जल्दी से ठीक कर दी ना, बड़ा परेशान बढ़िया से। अच्छा हाँ ठीक है बा। हाँ ठीक कर दी जल्दी से तनी। इंजेक्शन में लगाओ के ना। हाँ हाँ ठीक बा लगाओ तनी। आगे सुनी। बोलो ठीक कई द साहिब हमके तू ही रही यार हो। इहो बात का चला बिना यार बोलो तो सुई लगा देबो। फिर से एगो हमार बात सुनो। सुनाई एक उपाय खाली संतोष से कर प्यार हो। अच्छा अच्छा अब इहो करेके पड़ी। संतोष से कर प्यार करो पाय काले संतोष से कर प्यार। हमके तू हमके यार बनाओ तू ऐसा कोनो बात ना। हमके यार वार ना बनाओ क्या। हम डॉक्टर ठीक बानी। हाँ। जन संतोष बाड़ा उनका से प्यार करा। हाँ। ओपी भैया बाड़ा माने जे निक बात वरन जाने में जे निक लगे उनसे प्यार करा। हम ठीक बानी अपना जगह डॉक्टरी पर। तो सुनी बोला केहू ना पीछे पड़ब हमरा आज से ले हल एक्शन बा। हाँ ये काम ठीक बा। हमारा आज चले हल एक तनबा केहू न पड़ी पीछे हमारा आज चले हल एक तनबा। केहू ना पीछे पड़ब हमरा आगे से ले हल एक्शन बा। केहू न पीछे पड़ी हमारा आज चले हल एक तनबा केहू न पीछे पड़ी हमारा आज चले हल एक तनबा। आई सुना सुनाई कई गो लइकन से चुम्मा बली हल एही से भइल रिएक्शन बा। सही बात कई गो लइकन से चुम्मा बली हल एही से भइल रिएक्शन बा। डॉक्टर साहब दे दी दवाई कैसन भइल इन्फेक्शन बा। कई गो लइकन से चुम्मा बली हल एही से भइल रिएक्शन बा। कई गो लइकन से चुम्मा बली हल एही से भइल रिएक्शन बा। कई गो लइकन से चुम्मा बली हल एही से भइल रिएक्शन बा। लेकिन तो अगर ठीक हम कह देब। ठीक बा।